अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट को। डीजे एनके नीरज गोसाई पट्टी कुशीनगर। अरे सजल बाटे दूल्हा के गारी फूल भरिए से, हम सजल बाटे दूल्हा के गारी फूल भरिए से। देखो आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। देखो आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। डीजे एनके नीरज गोसाई पट्टी कुशीनगर। हाँ नाचले बाराती सबे कमर हिला के, देखी के मारे साला सिटिया खिला के। नाचले बाराती सबे कमर हिला के, देखी के मारे साला सिटिया खिला के। डीजे वाला धोके दे सफर ले बा फूल करिए के। डीजे वाला धोके दे सफर ले बा फूल करिए के। देख आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। देख आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। डीजे एनके नीरज गोसाई पट्टी कुशीनगर। खुश बाटे जीजा सखी हंसे ले पलट के, गौवा के लइका सन लाइन बा सलट के। खुश बाटे जीजा सखी हंसे ले पलट के, गौवा के लइका सन लाइन बा सलट के। चल जाई सखी जय माला पसज के सवरिए से। चल जाई सखी जय माला पसज के सवरिए से। देख आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। देख आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। डीजे एनके नीरज गोसाई पट्टी कुशीनगर। राइटर राहुल संगे पवन बिराइल बा, एही से मेरा जावा के मन यगराइल बा। राइटर राहुल संगे पवन बिराइल बा, एही से मेरा जावा के मन यगराइल बा। जीजाजी के भाई पवनमा भी बाहर बरिए से। जीजाजी के भाई पवनमा भी बाहर बरिए से। देख आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से। देख आई गइले दूल्हा सवारी सखी गरिए से।